कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार डहार ले प्रायोजित कार्यक्रम किसानवाड़ी में आप सब्बो झन के स्वागत हावे। हमर कार्यक्रम के एक अंश होथे किसानवाड़ी, गांव में किसान के संग। त इही क्रम में आज हमन आए हन गांव लैलूंगा, अउ जेहा आथे विकासखंड लैलूंगा में, अउ हमर रायगढ़ जिला में। त चला, हमन किसान संगवारी मन हमर संग आ गिन हे, चला ओकर ले बात करबो अउ जानबो कि अभी के समय में बखत बेरा में ओमन का फसल उगाए हे अउ कइसे ओमन के खेती बाड़ी के काम बूता चलत हे। तो सबसे पहली आप सबो संगवारी मन ला हमर किसानवाड़ी के गोठकाल धवल किशोर गुप्ता के राम राम, जय जोहार। अउ स्वप्निल नामदेव के घलो राम राम, जय जोहार। जय जोहार। तो आज देखा, हमन पहुंचे हन किसानवाड़ी, गांव में किसान के साथ, इही क्रम म किसान मन ले भेंट करे बर। तो पहली जानबो आप मन ले, आप मन के का नाम हे? भेखराम पटेल। अच्छा पटेल जी, देखा आज आप मन घला हमर बैठकी म पहुंचे हा, तो हमन कि खास करके आपके यहाँ बहुत ही सुघर, कहना चाहिए, जौ फूल के खेती होथे। हाँ जी। है ना? हाँ। तो बताओ पटेल जी, जौ फूल के खेती ह कतका साल होगे होत हे तेहा? ये तो हमर बाप दादा ले करत आत हे। अच्छा। हमर मतलब पुरखौती खेती हे यार। हाँ, हाँ, हाँ। अउ अब वो परंपरा ला लेके हमू मन चलत हन। हाँ, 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 हाँ। माने एहर एक प्रकार से का हे, खुशबू वाला हे। हाँ, ये सुगंधित हे। हाँ, हाँ। अउ ऑर्गेनिक हे। ऑर्गेनिक। एमे अगर हमन गोबर खाद के सिवाय अगर कुछ दूसरा खाद दे देथन, रासायनिक खाद, हाँ, हाँ। तो उत्पादन हर कम हो जाथे। अउ ओकर खुशबू भी खत्म हो जाथे। खुशबू खत्म हो जाथे। कारण ये हे कि एकर ऊंचाई हर इतना ज्यादा होथे अच्छा। कि ठीक फसल होए के टाइम में अगर ओमे रासायनिक खाद दे देथन, हाँ, तो गिर के नुकसान हो जाथे, तो उत्पादन हर कम हो जाथे। हाँ, हाँ। अच्छा, ये बताओ पटेल जी, एमा कोई ऐसे कोई वेराइटी रथे का एमे जौ फूल में? नहीं, जयफूल तो जयफूले हे, वेराइटी अच्छा। एकर एक ही वेराइटी हे, जयफूल। जौ फूल। हाँ। ठीक, ठीक। तो ये बतावा, पहली एकर लगाए के बर का एकर सही विधि विधान हे? एला गछियाना पड़थे या थरहा देना पड़थे कि बोआई करना? एकर थोड़े से बतावा एकर। एकर का हे, दोनों विधि ले करथे। हाँ। बाकी अधिकांशतः रोपा विधि ले ही होथे। अच्छा, सबसे बढ़िया रोपा हे। सबसे बढ़िया रोपा हे। हाँ। अउ हो सके तो अगर लाइनिंग में लगात हन हमन, हाँ, हाँ। लाइन में, हाँ। अभी तो आप कौन विधि ले लगाए हैं एला? हमन अभी मतलब साधारण रोपा विधि ले मैं लगाए हों। अच्छा। कई किसान हे जोन मन लाइन विधि ले भी लगाइन हे। अउ सबले पहली तो का हे, हमन थरहा देथन एकर। 20 दिन, 21 दिन बाद में एकर रोपाई करथन। रोपाई करे ले पहली खेत तैयार करथन, वो टाइम में गोबर उबर खाद जो भी देना रथे, हल्का फुल्का, बहुत ज्यादा नहीं। हाँ, हाँ। देथन। अउ एकर खरपतवार निकाले बर हमन आदमी मन ले ही, लेबर मन ले ही निकलवाथन। अच्छा, ठीक, हाँ, हाँ। अउ एकर कोई विशेष नहीं हे, एमे सिर्फ एक बीमारी होथे, जोन हर तना छेदा के। ठीक, ठीक, लेकिन किसान सहथन ओला। हाँ, हाँ। ओमे कोई रासायनिक दवाई नहीं डालन ओमे। हाँ, हाँ, हाँ। दवाई डालथन भी, हाँ। तो अपन बना के। हाँ। जैसे नीमास्त्र हे और अपन जैसे कुछ पत्ता वगैरह के, गौमूत्र वगैरह के, नीम खली हे, ये सब ले ओकर उपचारित करथन। त आप मन कोती त जीवामृत घलो बहुत बनथे। हाँ, जीवामृत बनाथन हमन। त ओकर भी उपयोग आप मन अपने खेती म करथे? हाँ, होथे। अउ अब जैसे बताए ह कि जवा फूल के जो आपके फसल हे, ओकर ऊंचाई बहुत ज्यादा रथे, त कतकी होत होही एकर ऊंचाई लगभग? ये हर 6 फीट तक के जाथे, 6 फीट, 7 फीट तक। मतलब मन से ढका जाए, हाँ। अति बड़ा होथे। हाँ। मतलब ना, जो नॉर्मल चावल के खेती, हमन धान के खेती देखथन, हाँ, ओहर वो ज्यादा से ज्यादा 4 फीट, हाँ। 3 फीट। बाकी जयफूल के जो हे, ये का हे, पुराना धान हे, हमर देसी धान हे, ओकर चलते ऊंचाई हर एकर बहुत ज्यादा बढ़थे। हाँ, एकर डंठल पतला होथे, ठीक। ओकर चलते गिरे के ज्यादा संभावना रथे। हाँ, तो जितना कम से कम खाद ओमे डालथन हमन, हाँ, हाँ। ताकि गिरे मत, अच्छा। अउ फसल होए के बाद में नुकसान मत हो। हाँ, हाँ। तो पटेल जी, देखा, आप मन घला हमर आज बैठकी म हवा, तो आप मन के घला थोकन अनुभव जानबो। अउ कैसे लागथे आप मन ला जौ फूल लगाए में, कतका लाभ हे अउ कोन हिसाब ले आप मन एला चयन करा, थोकन ए बतावा। मैं तो जी एला देखत हन, जैसे भाव देखत हन बाजार में, हाँ, हाँ। बहुत ज्यादा मांग होत जात हे। हाँ। ये सोच के हमन थोड़ा सा लगाएन। हाँ, हाँ। और एला कतार विधि ले हमन लगाए हैं। हाँ, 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 हाँ। और बीडर मार के समझ लो तैयार करे हैं। हाँ, पहली तो एकर दूरी कुछ रथे त थोकन बतावा, ताकि हमर जतके संगवारी सुने, ओहू मन घलो जाने सकें कि एकर दूरी कैसे, के के गछ लगाए ले ठीक रथे, अउ कतार म के के पौधा एमे ठीक हे। हाँ। एला पहले हमन थरहा देथन। हाँ, हाँ। और थरहा बहुत पतला देना पड़थे एकर। ठीक। ज्यादा घना दे देबो, हाँ, तो ऊंचा बाढ़ जाही तो भी ठीक नहीं है। पतला थरहा देथन। ठीक। और थरहा ला जब 15 दिन के होगिस, हाँ, 15 और 20 दिन के बीच में अगर रोपाई कर डारेन, हाँ, हाँ। तो हमन सफल खेती कर सफल खेती कर। अच्छा, ठीक। माने टाइम एकर विशेष माने ध्यान रखना पड़थे। और ओकर ले कुछ गड़बड़ होइस तो फसल कम पड़थे। अच्छा, ठीक। अब एला जैसे हमन कतार में लगात हन, हाँ, हाँ, हाँ। खेत तैयार कर लेन, जो भी डालना है डाल देन, खेत तैयार हो गिस। ओकर बाद में 8 इंच के गैप, कतार ले कतार के दूरी 8 इंच और पौधा से पौधा के दूरी 4 इंच। अच्छा। एला लगात हन हमन। हाँ, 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 हाँ। और जैसे लगाए के बाद 10 दिन हो गिस, तो हमन बीडर चलात हन ओमे। ठीक। पहला बीडर 10 दिन के। अच्छा, एमे का लाभ होथे बीडर चलाए ले थोकन? बीडर चलाए ले का है, जो हमन कथन कि जौफूल ह बहुत कमजोर पेड़ है। अच्छा, अच्छा। जो गिर जाथे। गिर जाथे, हाँ। जब बीडर चला देथन ना, हाँ, तो ओमे हमर मादा चिपा जाथे। ठीक, हाँ, हाँ। मादा चिपही, हाँ, तो फिर फायदा होबेच करही। फायदा होबे करही, हाँ, हाँ। पेड़ ह माने हवा पानी सब बराबर मिलथे। सब बराबर मिलथे। ठीक, बहुत बढ़िया। माने आप मन जेन बताओ कि वाकई में जौफूल के जेन खेती है, एहर भी अगर सिस्टमेटिक बढ़िया से किया जाए तो निश्चित एमा लगभग आप मन ला कैसे लागथे, कतका 1 एकड़ में कतका निकल जाथे एकर एक ठी अनुभव आप मन के? सिंपल करत हन हमन। हाँ। सिंपल में 8 क्विंटल, 7 क्विंटल, 8 क्विंटल ऐसे होथे। अच्छा, ठीक। और जैसे एमे करत हन, हाँ। तो कम से कम हमन ला 12 और 15 के बीच में। ठीक। लाभ के प्रतिशत बहुत ज्यादा बढ़ जाथे आपका। हाँ, बढ़ जाथे। कतार विधि। हाँ, तो आप अभी कतकी एकड़ में लगाए ह? मैं 4 एकड़ में लगाए हूँ। अच्छा, अउ आप अभी कतका साल होगिस हे आप ला जवा फूल लगात हे? एहर हमर पुरखौती है। अच्छा, मतलब आप दोनों भैया मन के पुरखौती काम है। पुरखौती है। हाँ, मतलब बहुत फायदा के सौदा है आप मन बर ये। हाँ, हाँ। भैया, आपके का नाम है? रामधन सिंह राठिया। तो आप अभी अपन खेत डोली में कौन किस्म के धान ला लगाए ह? मैं तो अभी जवा फूल सुगंधित धान है, हाँ, हाँ। वो ओकर खेती करत हूँ। अच्छा, तो अभी आप मन कौन विधि ले एकर खेती करत हव भैया? अभी कतार रोपा। अच्छा, अउ कतकी एकड़ में आप मन के ये खेती चलत हे? 1.5 एकड़ में जवा फूल के खेती करत हूँ। अच्छा, अउ ये जो जवा फूल के जो खेती है, हर कतकी दिन में तैयार होने वाला फसल है? 145। अच्छा, 145 दिन में। 145 दिन में। अउ जैसे कि आप मन के क्षेत्र में ये बहुत ज्यादा प्रख्यात है, मतलब सब मनसे कथे कि जवा फूल लैलूंगा कोती मिलथे, तो आप मन एला अपने क्षेत्र में बेच डारथा कि दूसर कोती भी? अभी तो जे चावल के मांग जो है बहुत ज्यादा बढ़त है, बाकी हाँ। हमारे ही क्षेत्र बिक जाथे और बीच बीच में हमारे कृषि विभाग ले जो ये पंडाल वगैरह जहाँ जहाँ ये हाँ, लगत है, स्टॉल लगत है, वहाँ भी हमन देथन, कृषि विभाग ले भी देथन, मन ले वहाँ स्टॉल जो लगथे वहाँ भी ले जाथे। और किसान मन, हाँ। जैसे खाने वाला मन, वैसे घर ले भी आ जाथे। अउ जैसे आप मन बताए ह कि एला आप मन जैविक तरीका ले करथा, एमे रासायनिक खाद के ज्यादा जरूरत पड़थेच नहीं। तो अउ आप मन बताए रहा कि एकर जो फसल है, ओहर बहुत पतला पौधा रथे, त आप मन एकर जब कटिंग कटाई करथा, त ओला आप मन हाथे ले करथा कि मशीन लगाथा? नहीं, ये में हमन मशीन ले भी कर सकत हन, जैसे रीपर है, हाँ। रीपर ले भी कर सकत हन, लेकिन अधिकतर जो है ना, ये हाथ ले ही करत हन अभी। हाँ। और एमे का है, जैसे अब पतला तो रथे, बाकी हाँ। जैसे अब कतार में लगात हन, तो एकर पेड़ मजबूत हो रथे, एमे गिरे उरे के संभावना कम रथे। और जैविक खेती जैसे करत हन, हमन राखड़ या रासायनिक राखड़ या रासायनिक दवा नहीं डालन, तो एकर बढ़वार भी थोड़े कम होथे। कम हो। और एकर बाद में पौधा मजबूत रथे। हाँ। और हमन ला एकर बाद जैविक कीटनाशक जो दवाई जो बनाथन, हाँ। ये नीम आधारित, हाँ। या गौमूत्र, गोबर वगैरह, नीमास्त्र वगैरह, एला डालथन। और ये हमन ओकर बाद में जीवामृत जो बना के डालथन, तो एमे कीड़ा बीमारी मने नहीं लगे। और वो कतार विधि में, कतार रोपा तो बीच में बीडर चला देथन, तो घास जो उगथे ना, खरपतवार, ओमन भी खत्म हो जाथे और कीड़ा बीमारी भी कम लगथे। तो एमे हम लोग कुछ ज्यादा फायदा मिलथे। और अधिकतर हमन जैसे देखथन गांव में, जैसे हमन यदि खाना बनाथन, हाँ। हमारे जवा फूल के चावल, हाँ। तो मोहल्ला भर ला मने सुगंध आथे। सुगंध आ जाथे। वो कुछ कुछ आदमी मन जान डारही कि आज एमन घर में जवा फूल चावल बनाथे। तो ये प्रकार की हमन ला मोहल्ला में सुने बर मिलथे। अच्छा। और हमार अधिकतर जैसे खाए के भी उपयोग ज्यादा करथन, हमार बच्चा मन जो है ना, और लइका मन का है, ज्यादा करके खाए के आदत बना डारिन, तो हाँ। बाहर के खाना मन ला पसंद नहीं आए। अच्छा जी, हाँ, ये तो बहुत अच्छा बात बताए हे। और जैसे ये पानी दिन में होथे, तो एमे अलग ले अउ पानी सिंचाई के व्यवस्था थोड़े करे ला पड़थे? नहीं, जरूरत नहीं पड़े पानी, जैसे वो कुछ जो है ना, हमार खेत मन उसने है, जहाँ हाँ। अलग से सिंचाई करे के जरूरत नहीं पड़े, और वैसे है, व्यवस्था भी है, जरूरत पड़थे तो सिंचाई भी करथन। अच्छा। बाकी अधिकतर जो है ना, हमारे क्षेत्र में अभी बरसात में सिंचाई के ज्यादा जरूरत नहीं पड़े। वो हो जाथे बरसात पानी ले भी, और कुछ व्यवस्था भी है। हाँ। तो हमन अगर करा कुछ वो सूखा जमीन में भी करथन, अगर पानी की व्यवस्था है ना, तो सूखा जमीन में भी किया जा सकत है। अच्छा, अच्छा, मतलब ये गीला भुइयां है और सूखा दोनों में दोनों में किया जा सकत है। करे जा सकत है। बहुत अच्छा जानकारी दे हे हमन ला। तो आज हमर करा मौजूद हैं संगवारी हमर किसान के तौर म। आप मन के का नाम हे? पुरुषोत्तम कुमार नायक। अच्छा नायक जी, देखा आप मन घला आज हमर बैठकी ला पहुँचे हैं, तो आप मन ले जानबो कि ये जौफूल जेन आज खेती आप मन होवत हे, तो एकर थोकन जानना चाहबो, एकर कैसे एकर माने निंदाई गुड़ाई ले लेकर के जेन कटाई करथन, अउ ओकर भंडारण के का प्रक्रिया हे, थोकन एकर विषय में जानकारी देवा। एकर सबसे पहले तो मैं बताना चाहत हूँ, एला जो हमन खेती अगर अपन थोड़ा सा लेट करके करथन, हाँ। जैसे हमर परिवार के पकर गांव में करथन, लगभग 7-8 एकड़ हे, वहाँ थोड़ा सा लेट करथन। ठीक। लेट करे के कारण ये रथे कि एक तो हमर पौधा के बढ़वार थोड़ा सा कम होथे। हाँ, हाँ। दूसरा चीज, जयफूल में जतकी ज्यादा ठंडा पड़ही, हाँ। ओमे ओतकी ज्यादा स्वाद आही। अच्छा, बढ़िया। हाँ, ठीक। जितना ज्यादा स्वाद आही। देख लियो तुमन, अभी के सब्जी में अलग स्वाद हे, और वही हर हमारा अभी सर्दी के सब्जी हरे, वही पत्ता गोभी, वही फूल गोभी, हाँ। वही टमाटर, ओमे अलग स्वाद आथे। अलग। उस प्रकार से जयफूल में भी, हमर धान में भी लागू होथे। अगर वो जितना ज्यादा ठंडा पड़ही, हाँ। ओमे उतना ज्यादा स्वाद आही, ओमे ज्यादा सुगंध आही। ठीक। ये गारंटेड बात है। थोड़ा सा हमन ला, हाँ, लेट करना पड़थे। हमन लेट करथन। हाँ, ठीक करथन, हाँ, हाँ। हमर परिवार हर। नहीं, बिल्कुल। ओमे लेट करे के कारण होही, एक तो हमर इतनी के पूरा खेती हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद ओला सबसे लास्ट में करथन। हाँ, हाँ। मगर देरी में करे के बाद भी तो आप मन ला फायदा ज्यादा मिलथे ना? फायदा ज्यादा मिलथे। हाँ। ये कहत होती कारण है ना, एक तो हमला एकर ऊंचाई कम हो जाथे, तो गिरे के समस्या थोड़ा सा कम हो जाथे। हाँ, हाँ। और वह सबसे ज्यादा लास्ट में लुआथे। ठीक। बड़े वैरायटी है तो थोड़ा लास्ट में लुआथे, तीन पूरा सकलई हो जाथे। ठीक, ठीक, हाँ। बेचे वाला जल्दी हो जाथे, हाँ। और ओला रखना है तो वो थोड़ा आराम से होथे। आराम। अच्छा नायक जी, एला एक ठो बताओ, जौफूल ला जैसे छोटे में धान ह थोड़े छोटे छोटे रथे, तो हिसाब के जब एला कटाई करथा, तो कटाई करे के बाद एला कौन सुविधा ले एला माने ले जाए ले ठीक रथे, जोन में नुकसान नहीं होय? कटाई जैसे हाथ ले या मशीन ले करत हा, तो कतका दिन में उठाना रथे करपा लेकर? यह तो का है, हमर करपा ह 2 दिन, 3 दिन में आजकल सूख जाथे। ठीक। ओकर बाद उठा लेथन। हमरा लुआई खानी थोड़ा सा सावधानी रखना चाहिए कि एकर जो है ना पूरा ज्यादा सूखना नहीं चाहिए। ठीक। लगभग 90% आसपास अगर धान पक गिस हे, ओकर बाद कटाई करना चाहिए। कटाई कर देथन, तो हमर चावल के प्रतिशत ह ना बढ़ जाही एमे। बढ़ जाही, हाँ, हाँ, ये बढ़िया। मतलब ज्यादा सूखना नहीं चाहिए, ज्यादा टूटथे। अच्छा, जैसे धान ला मिजई करे के बाद में ओला फिर सुखवाए बर पड़थे कि नहीं लागे सुखवाए बर? ओहर कुटवाए के बतर के ऊपर में रथे। कोई कोई जैसे नमी रथे, तेला सुखाना भी पड़थे हल्का से, हाँ। एक मंझन धूप में दिखाना पड़थे। हाँ, हाँ। ओकर बाद फिर कुटवाथन। अच्छा, ओला बतर देख के। चीज बताए हे नायक जी कि अब यह खुशबू वाला है, तो खुशबू वाला यह धान है, तो एकर रख रखाव बर कैसे सावधानी रखना चाहिए, जेमा कि कीड़ा मकोड़ा झन लागे? रख रखाव बर तो एक से कि जब ओला हमन जयफूल लोग खातिर अधिकतर किसान हमरे, ठीक है, थोड़ा सा मांग होथे तब कुटवाथन। हाँ, हाँ। और पहले ले कुटवा लेथन तो हमर करा अभी लैलूंगा में ऐसे ये हो गिसे हमर पूरा ये में कि हमन ओला 25-25 किलो के छोटे-छोटे कट्टा में अंदर में प्लास्टिक करके अच्छा, पैकेट बना के। पैकेट बना के रख देथन। हाँ, हाँ, हाँ। और एला ज्यादा ये प्रयास करथन कि मांग आथे तब कुटवाई होथे। अच्छा, पहली कुटाई ले ओकर जो खुशबू सुगंध है, ओहर कम हो जाथे का? नहीं, ऐसा नहीं है। अच्छा। उसने मतलब कि खुशबू हर ओकर खुशबू मतलब समय के साथ बरकरार रथे ओकर। बस वही है कि वो चावल रखे खातिर बर थोड़ा सा देख के कुटवाना पड़थे, जितना मांग रहे तेकर हिसाब से। अच्छा, जैसे कि ये खुशबू वाला चावल है, तो एहर थोड़कुन मीठा भी रथे, त एमे कीड़ा लगे के संभावना ज्यादा रथे। हाँ, कीड़ा तो लगही। और मेन कारण कीड़ा लगे के तो रथे कि हमर नमी। हाँ, नमी। अगर चावल में नमी रही तो कीड़ा लगही, अगर नमी नहीं रही तो कीड़ा नहीं लगही। अच्छा, नहीं लगही। हाँ। माने ओला नमी ला, हाँ, हमला ये कम करके रखना है। ओकर खातिर प्लास्टिक में बढ़िया से सील पैक करके आप मन रख देथव। नहीं, बहुत बढ़िया ना। तो ओमे थोड़ा सा ओकर लाइफ हर बढ़ जाथे। हाँ, हाँ, हाँ। नहीं, रख रखाव के विषय में एसो में आप मन कतेक लगा रहा अभी? नहीं, हमर मतलब कि मैं हमर खुद तो नहीं लगाऊं, हाँ। लेकिन हमर परिवार हर लगाथे, लगभग हमर, हाँ, 8 एकड़ के जगह एक चक में है। हाँ, ठीक, वहाँ पर एक चक में लगथे। हाँ, एक साथ वही जगह में लगे रहते हैं। हाँ। बहुत बढ़िया, माने देखा, एहर एक बहुत ही चर्चित जगह है कि आप मन जौ फूल के, काबर ये खेती ला बहुत कम किसान हमर आज जतका भी बाहर में देखथन, कोई ये धान ला लगाए बर नहीं खोजे। और यही कहना है कि एकर उपज कम है, एकरे बर हम नहीं लगान। लेकिन एकर उपज के पीछे में जेन राज है, आप मन आज लगात हा, तो ओकर अतका मांग भी है और महंगी भी है। मांग है। हाँ। और प्लस का है, अगर एकर अच्छा से अगर प्रोडक्शन होय ना, तो हमर चावल हर हमर परिवार में तो 8-8 क्विंटल तक लीस हे। अच्छा, ठीक। चावल हर। हाँ, हाँ। मतलब कि 12 क्विंटल, 13 क्विंटल अगर अच्छा ठीक ठाक फसल आथे तो आ जाथे क्विंटल में। अच्छा, आ जाथे ना? धान हर। तो आज के डेट में अगर हमन अगर 7 क्विंटल अभी पकड़ के चलत हन, हाँ, हाँ। तो भी बहुत पैसा होथे मोटा धान के अपेक्षा। तो अभी ये बताओ नायक जी, अभी जैसे यही करा की स्थिति में जौ फूल ला घर ले आके ले जात हे तुम्हर की कैसे करिए? घर ले लेके ले जात हे। ले जात हे। हाँ। काबर हर जगह ले चर्चित हे कि हम कहाँ ले लाए हन जौ फूल, तो नहीं ले लूंगा, ले लाए। तो ऐसे जो है ये क्षेत्र ले ही जात हे। तो ऐसे आज पूरा जौ फूल के खेती ले आज आप मन पूरा चर्चित हो गए हे। अउ यही ला आज हम जानकारी ले बर आप मन करा पहुँचे रहेन अउ बहुत सुघर जानकारी आप मन ले पाएन। धन्यवाद। तो हमर बैठकी मा अउ हमर संगवारी हे, जेमन जौ फूल के साथे साथ मूंगफली के घला बहुत बढ़िया खेती करेन हे। हाँ, तो भैया आप मन मूंगफली के घला खेती करे हा? हाँ, मूंगफली के खेती भी कर हन। अच्छा, कतका लगा है मूंगफली? 1 एकड़ में लगा है। 1 एकड़ में लगे हे। तो एहर कौन वाला है, लाल है कि सफेद वाला है? सफेद मूंगफली है, जो अभी कृषि विभाग ले डीएमएफ मतलब जो मिले रहिस। अच्छा, अच्छा, सफेद अच्छा, मूंगफली। बहुत बढ़िया। हाँ, हाँ। तो एला कौन बखत में लगा रहा है एला? एला हमन अभी बरसात में जो लगभग जुलाई महीना में। ठीक, ठीक, ठीक। हाँ। तो एकर बर आप मन के जुताई करे का साधन रहिस, का में करे रहे? जुताई हमन तो ट्रैक्टर में करे रहे। कतना गहला जुताई करे बर लागथे? और ट्रैक्टर में लगभग 6 इंच ये जुताई होथे। अच्छा, ठीक। ओकर बाद में से हमन लगाए के समय में ऐसे बैल में भी हल चला के भी हाँ, ये करथन। हाँ, हाँ। और बढ़िया कतार में ये करके हाँ, हाँ। मूंगफली लगाए तो वो टाइम में माटी में कुछ देहे बर लागथे राठिया जी, कुछ बताओ। हाँ, नहीं, वो माटी में तो हमन ला गोबर खातू डालना पड़थे। हाँ। ओकर बाद में जैसे मूंगफली खेती हमन ये जो है सुपर जो कंपोस्ट है, हाँ, हाँ, हाँ। वो और भी डालथन, ओकर साथ में ओमे कुछ पोटास मिला देथन। ठीक, ठीक, हाँ। और रासायनिक खाद तो हमन कम प्रयोग करथन। ठीक, ठीक, बाकी कुछ जो है ना हमन ला डालना पड़थे। में सुपर डाले ले मूंगफली में अच्छा फली बनथे। बढ़िया बनथे। हाँ, ओमे ज्यादा फायदा होथे। दाना डाले में ठीक रहथे, कतेक कतेक दूरी में है? एक जगह में दू दाना डालना पड़थे। हाँ। और लगभग वही 6 इंच, 7 इंच के दूरी में डालना पड़थे। और कतार के कतार दूरी जो है, हाँ। लगभग 8 इंच। 8 इंच, ठीक। हाँ, 8 इंच के दूरी में। पानी तो बिल्कुल एमा दे के जरूरत नहीं पड़े, बरसात में नहीं लागे पानी, हाँ। बहुत बढ़िया। और शुरू में लगा देथन, ओकर बाद में पानी की जरूरत नहीं पड़े। हाँ। और बीच में वो घास उस के जो है आ जाथे ना, तो हाथ में निंदाई उंदाई करवा देथन। हाँ, हाँ, हाँ। और बढ़िया तरीका ले जोताई उताई शुरू ले बढ़िया करके रखे ले घास भी कम आथे। कम आथे ओमे। ठीक कहत हन। तो एकर बाद म एमा माझा म जैसे कि निंदई गुड़ई करे के बाद अउ कुछु फेर हमन ला रासायनिक खाद वाद अउ डालथा कि नहीं लागे माझा म? लगभग हमन अभी हमर क्षेत्र में बीच में रासायनिक खाद अउ नहीं डालन। अच्छा, हाँ। बीच में बस एक आध बार वो कीड़ा उड़ा दिखी त दवाई हाँ। अच्छा, रोग के कुछ एमे का दिखथे मूंगफली में? रोग ज्यादा करके हमर क्षेत्र में मूंगफली में रोग ज्यादा नहीं आथे, कभी कभी वही पत्ता में दाग दाग आथे। ठीक, हाँ, तो फफूंदनाशक दवा वगैरह मन ला छिड़काव उड़काव कर देथन। अच्छा, कर और कुछ कीटनाशक, जैसे कि कीड़ा उड़ा जो दिखथे, पत्ता मन ला काटे वाला, हाँ, ओमन ला ही कर देथन। ये हर राठिया जी लगभग कतका दिन में हो जाथे? ये हर लगभग, ये सफेद वाला हर ना थोड़े 4 महीना लग जाथे। पूरा लग जाथे, हाँ, हाँ, ठीक। सफेद। तो अगर मांग अनुसार म राठिया जी बतावा, काकर मांग ज्यादा है, लाल और सफेद में? मूंगफली के मांग का होथे, जैसे लाल मूंगफली जो है ना, थोड़कन 2-3 रुपया के रेट ज्यादा बिकथे। अच्छा। और सफेद मूंगफली 2-3 रुपया कम रेट है 1 किलो में। ऐसे सुने बर मिलथे कि लाल म थोकन तेल ज्यादा निकलथे। हाँ, वो हल्का लाल में कुछ तेल कुछ ज्यादा रहथे, लेकिन उत्पादन देखिए ना तो ये सफेद मूंगफली में उत्पादन ज्यादा होथे। ज्यादा है। जैसे लाल मूंगफली हर और 30 ठो, 25 ठो, 30 ठो फली बनी, हाँ, एमे 50-60 ठो बनी, अच्छा। माने डबल फली बन जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो उत्पादन में जैसे थोड़े रेट कम रही, हाँ, लेकिन वो एकर उत्पादन जो ज्यादा मिलही ना, तो फायदा एमे ज्यादा हो जाथे। हाँ, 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 हाँ। ठीक। तो एला जैसे कि मान लो एकर भी उत्पादन होथे, तो एकर घला प्रसंस्करण घर ले हो जाथे कि ये ले जाबर? नहीं, अभी ये सब घर आ जाथे। वो तो वो व्यापारी मन, हाँ, हाँ। काकर घर मूंगफली आके के पहले जानत रहथे, ओमन घर घर आके हाँ, हाँ, ले जाथे हाँ, हाँ। मूंगफली ला। और दाना के ऊपर भी है, जैसे अगर बढ़िया सपोर्ट दाना है तो ओकर रेट ज्यादा रहथे। रेट ज्यादा। और कभी कभी जैसे कोई कुछ कुछ पोची दाना रही, हाँ, हाँ, हाँ। तो ओला कम रेट में लेथे। कम रेट। तो बढ़िया अगर देख रेख कमात हन ना, तो ओमे भी जैसे सुपर वगैरह, सुपर खाद के प्रयोग करके अगर कमात हन, सुपर और गोबर खाद के, हाँ, तो एमे दाना ठोस होथे। ठीक। और अगर मान के चलो, जैसे हमन डीएपी या और दूसर खाद डालत हन, तो ओमे थोड़कन दाना कम, फली कम बनथे। कम बनथे। तो सुपर में ज्यादा फायदा लागथे हमला, सुपर और गोबर खाद। और देखा, फसल के उत्पादन में अगर दाना बढ़िया हे, हाँ। तो मान के चला सबसे ज्यादा लाभ हमला मिलथे, हाँ, है ना? हाँ। तो राठिया जी, बहुत बढ़िया आप मन आज मूंगफली के खेती करे हैं। तो सारथी सर, आप अभी हमन ला मूंगफली और जवा फूल के व्यवसाय अउ एमन कैसे फायदा लाभ हो सकत हे अउ लेत हे, ओकर बारे में बतावा। सबसे पहले तो परिचय मैं आप सब ला बता देता हूँ कि मोर नाम लोभन साय सारथी है और मैं ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी के पद में लैलूंगा में मोर पोस्टिंग है और मैं लगातार किसान मन के संग सुगंधित जौफूल धान के खेती में काम करत हूँ। और सुगंधित जौफूल धान के जो खेती है, हाँ। बहुत ही फायदेजनक खेती है। ये हर किसान के बर फायदा नहीं है, पूरा हमर प्रशासन बर भी फायदा है, पर्यावरण बर भी फायदा है और खाने वाला मन भी फायदा है। काबर फायदा है, ला मैं धीरे एक एक करके बतात हूँ। सबसे पहले जब हमर किसान एला लगाथे, सुगंधित जौफूल धान की खेती करथे, हाँ। तो किसान के काश्त लागत में बहुत कम होथे। बीज जो है ना, 5 से 10 किलो प्रति एकड़ आराम से हो जाथे। रोपाई करही तो 5 किलो में हो जाथे ओला। तो बीच में बीज दर किसान के कम लगथे। साथ में जब किसान अगर खेती प्रारंभ करथे तो किसान बहुत कम मात्रा में जैविक खाद के उपयोग करथे। हाँ। जैविक खाद में हमर गोबर खाद होगिस, वर्मी कंपोस्ट होगिस, जीवामृत होगिस, तेला खुद किसान अपन घर से तैयार करके कर देथे। हाँ। तो किसान ला ना एमे कहीं जाए बर नहीं पड़े। तो आज देखा अतका सुग्घर आज आप मन ले देखा भेंट परेन, अउ आज हमर जेन कार्यक्रम म आप मन आवा अउ अतका सुग्घर जानकारी दे हा, एकर बर आप जम्मो संगवारी मन ला हमर गोती ले राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। राम, जय जोहार।